अरे, पहुंच गेन भाई, बुच्ची पार गांव। यही है क्या? सुन ना। हाँ। छत्तीसगढ़ी में बात मत करबे, हिंदी में करबो। अउ ना कोई पूछी ना, पूना मत कहिबे, मुंबई ले आए हन बोलबे। हाँ, ठीक है ना, बाबा? हाँ, ऐसी बात करना है। हाँ, ठीक है। सबसे पहले तो उदय के पास चलते हैं। चलो तो। अरे उदय, किधर है? कोन हे गा साहब? अरे बंचाकड़ू। अरे भाई। अरे। अरे दूर रह यार, तेरा पसीना बास मार रहा है, एकदम कीचड़ कीचड़ है। बूता करत रहेंव भाई। अरे चल ठीक है। कतका टाइम आए हस यार? ये तो बस अभी आया भाई। अब यार तू आज भी ये कीचड़ विचड़ का काम करता है यार, हल वल चलाता रहता है। तेरे को बोला था मेरे साथ चलने के लिए, मेरे साथ चलता है। आज देख कितना पैसा है मेरे पास, साला तू आज भी ये कीचड़ विचड़ का काम कर रहा है। हंस क्या रहा है बे? क्या रखा है इस खेती किसानी में साला? साले आज तैं किसान मन ला ताना मारत हस। हम किसान मन अगर ये अनाज नहीं उगातेन ना, तो बेटा तैं वहाँ बैठ के नहीं खा सकते। पूरा दुनिया ला हमी मन चलात हन, एदे अनाज उगात हन किसान आदमी मन, तब तुमन बैठ के खात हव, नहीं तुमन भूखा मर जाते हो। ई किसानी ल करके बेटा तोर दाई बाबू तोला विदेश भेजे हस, जाके वहाँ कुर्सी में साहब बरोबर बैठे हस। अगर ये अनाज नहीं रहितिस बाबू रे, त अभी तैं खेत में मोर संग में जोतत रहिते। अउ आज तैं इही किसान ला आज पसीना बस्सात हे कहत हस। अरे ऐसा बात नहीं है भाई। अउ तैं का हिंदी मारत हस बे? याद कर ओ दिन ला, दुनों झन पाँचवीं पढ़त रहेन, पाँचवीं में फेल रहेच, अउ मैं ग्रेजुएट करके बैठे हंव। हमर सेती बाबू रे अभी छत्तीसगढ़िया भाषा हमर बाँचे हवय। अपन खुद के छत्तीसगढ़िया बोली भाषा ल बोले बर तुमन लजात हव। वैसे तैं इहाँ का करे ला आए हस? ओ छत्तीसगढ़िया मन के हरेली तिहार ला माने बर आए हंव। सटक गे हिंदी। वो भी छत्तीसगढ़िया किसान मन के त्योहार हे ना। अरे भाई, मोर से गलती होगे, मोला माफ कर दे। त्योहार मनाबो, चल। त्योहार तो कल हरे, अभी शाम होगे, तैं बहुत दूर से आए हस, चल मस्त आराम उराम कर ले, बिहनिया त्योहार मनाबो गा। किधर है रे? कोन सारा बिहनिया बिहनिया हाक पारत हे। अरे दादा, अरे क्या हाल चाल दादा? साले कोन पहली पापा? कोन हस रे? अरे अपन आपका पड़ोसी, बचपन में रहता था बादशाह। अरे बंचाकड़ू बेटा, तैं हरच रे? हाँ वही। अरे ये नाम से अपन को कोई नहीं जानता है, बादशाह बोल, बादशाह। अरे डोकरी। या, कोन आ गे रे? बंचाकड़ू ह ताय वो। लइका या, बिक्कट दिन बाद देखे हों एती आ रे। अरे दादी। खुशी रह बेटा। ये दादी क्या दाढ़ी को खींच रही यार? मया रे मया। अरे ये दादी क्या बना रही है यार, इतना मस्त खुशबू आ रहा है, पेट में चूहा कूद रहे हैं। चीला, मुठिया, बरा, सब तिहार बार के बनत सामान। अरे चलो खाएंगे यार। साले कुछ नहीं, शहर में इसने खाता। चलो ना नहा के आते हैं। पूजा वूजा करे बिना नहीं खा साले हमन, पूजा करके खाबो। चलो ना नहा के आते हैं, उसके बाद पूजा वूजा करेंगे, फिर दबाएंगे चीला रोटी मस्त। मोर बूता हे साले अब्बड़ अकन। अरे काम बूता मेरे को बताओ ना, मैं करता हूँ, उसके बाद नहाएंगे मस्त खाएंगे। और ये उदय किधर है यार, दिख नहीं रहा। अरे वो गाय गरवा मन बर दवाई बूटी लाए बर गे हे बाबू रे, राउत गहरा मन करा। मेरे को कुछ काम बताओ, मैं काम करेंगे, उसके बाद नहा के मस्त चीला रोटी खाएंगे। हाँ, त तैं सुन, जा मस्त औजार उजार सब लोहा लक्खड़ मन ला धो मांज के तुलसी चौरा में मढ़ा, पूजा करके खाबो। ये काम है ना? हाँ। अपन करता है। ले जा बाबू। रायगढ़ वाला मैं हा राजा हूँ रंगी रे, रायगढ़ वाला मैं। ऊना वाला मैं हले वाला गोरी हो। कोनो सुनित तो नहीं? का करत हस रे? अरे बाबा किहिस ना यार, पूरा लोहा लक्खा औजार मन ला धो देबे, सब लोहा लक्खा धोवत हंव। साले थारी बर्तन धोवाए मजाए ला अउ सानत हस, ये रापा गैंती ल धोथे बे। ले ना, का होइस गा, सब ला धो देथन, पूजा प्रतिष्ठा करबो मस्त। मुंबई में भारी बिजनेसमैन हंव कहिथंव, ये सब चीज काम के कहाँ ला का पाकेच रे? अरे का बताऊं भैया, मैं पूनम लेबर काम करता हूँ, मतलब मैं उल्लू बनात रहे यार। है बे साले। अब ये सब चीज ला कैसे करहा गा? अरे सब चीज ला जा तुलसी चौरा में मढ़ा देबे, पूजा उजा करबो। ले चल ठीक है। ए, खा मत। अरे चीख के देखत रहूं गा। चीख के देखत रहे। का साले छदर बदर हे बे? मढ़ा दे त मढ़ा। तेला कैसे साले मड़वा बरोबर गड़िया दे हस रे? एक नंबर दिखत हे ये। चल बे, सब ला खड़ी कर, एमा टेका के रख। होगे बियासी नांगर धोवागे, होगे बियासी नांगर धोवागे, आगे तिहार हरेली। कैसे नहीं रेंग सकन? अभी देखा तो सही। रोक। अरे देखबे रे, आराम से चलाबे, नवा नवा हरस साले, उलंड जबे। अरे ते मोर चलई कहाँ देखे, देखबे। अरे देख के जाबे रे। अरे साले ल कहे रहे हम, तभो नहीं मानी। अरे! अरे भैया, हॉर्न, हॉर्न। तैं कइसन शहर ले आके इहाँ कोपरे उपरे ल धर लेत बे? अरे भैया, मैं शहर उहर नहीं जाऊँ गा, मैं इही खेती किसानी ल कमाहाँ, धरती मैया पूजा करहाँ, अब इहाँ रइहाँ मैं। तो चल ना, भात वात खाबो बे। अब रहा ना गा, अतका ल कोपर लेथों, तार खाहाँ। चल ठीक हे, कमा, मैं जात हूँ, ठीक? ओ, यार। छइहां भुइयां मा जाके